राम बेटा, राम राम, थाने वट सावित्री की कथा सुणास्यूं, ध्यान हूं सुण लेइयो। तो पहली थाने पूजा को बताऊं भई आ पूजा करनी पड़ेगी थाने। तो रोली, मोली, हल्दी, चावल, गुड़, चिणा, दूध, पाणी लेगे चाले। तो बींगी पूजा करे तो पाणी घाल के, अच्छो मांजेड़ो भांडो है, नहा धो के बीमें दूध घाल के ले जाओ, चावल ले जाओ, हल्दी ले जाओ, कुंकुम ले जाओ, सारो की सामान ले जाओ। ले जाके बठे अर बामें पाणी घालो, पत्तां के कुंकुम का, हल्दी का सारा टीका काढ़ो, सारा देवी देवता का नाम ल्यो, तो सारा की बांगी पूजा हो जाए। सारा का टीका काढ़ के बांगे फेर भी पेड़ में पाणी घालो, गुड़ चिणा चढ़ाओ। जद पत्तां का टीका काढ़ो, बांगा मां चावल चढ़ाओ, ज्यूं आपां तिलक करां चावल चढ़ावां ज्यूं चढ़ाओ। तो अच्छी तरियां बे बांगा देवी देवता का तिलक लाग जाए। तो बे चढ़ा के, पाणी घाल के, परकमा दे के, गुड़ चिणा चढ़ा के, अर धोक मार के, अर बठे कथा सुणो। कथा सुण के आपकी फेर घरे आओ। जे व्रत रहे तो राखो, ना व्रत रहे तो इतनी तो पूजा बांगी करियो तो बहुत ही अच्छी वे। कोई तिरिया करे तो पति की उम्र लंबी बणे, अर अमर सुहाग रहे, अर जे कोई निपुत्र होवे तो बाने भाई संतान दे। तो आ चीज थाने समझाऊं मैं भई, ओ तो पहला करनी हुवे पूजा को, अर अब थाने वट सावित्री की कथा सुणाऊं। तो एक राजा हो, बींगे कोई संतान कोनी हो, संतान कोनी हो तो बो वट की सेवा करतो, रोज जांतो, इत्तो सामान लेके जांतो के कुंकुम, रोली, हल्दी, चावल, गुड़, चिणा, पाणी, दूध घाल के नहा धो के अर लेके जांतो, घी को दीपक जलांतो, धूप करतो, सारा पत्तां का आपके जत्ता भी देवी देवता है, बित्ता ही पत्तां का बे तिलक करतो। तो जठे बे तिलक करतो नी, हल्दी का बांगा तो बांगे चावल लगांतो, तो बे सारे देवी देवता के तिलक लाग जांतो, भई तिलक हो जांतो। सारा का काढ़ के टीका, अर बाद में बे गुड़ चिणा मेल के, अर बो पाणी घाल के, जित्ता बे बड़ पीपला बामें घाल के पाणी, अर घी को दीपक जला के, अर बठे फेरी लगा के, धोक मार के, अर फेर बो घरे आंतो। तो इयां करता करता कई दिन बीत गया, कई साल ही बीत गया, अर बो जेठ को महीनो चूके ही कोनी। अमावस को पुन्यू को व्रत करे, अर बठे उद्यापन करके आवे बांगो, सारो कीं करे बिचारो। फिर एक दिन बीने हेलो होयो भई बीने संतान नहीं सुणीज्यो, वाज दींधी के भाई तू के मांगे है, इत्ता देवी देवता पूजे है, वट की सेवा करे, तू मांगे के है? के भाई मेरे कोई संतान कोनी, एक संतान मेरे हो जाए तो मैं ही जगत में रलतो हो जाऊं। तो के राजा तू इयां करे, तने एक कन्या द्यां के, ए गुड़ चिणा ले जाई के तू, अर ओ पाणी ले जाई, अर ए तेरे कन्या होसी, बींको नाम सावित्री टिका देई, सावित्री सत की होसी। ठीक है भाई, बो आपकी धोक मार के सारो कीं करके अर पूठो आयो घरे, जो बे चिणा तो आपकी राणी ने दे दिया, पाणी दे दियो, बण चिणा ले गए अर पाणी पी लियो। पाणी पी लियो तो बा गर्भवती होगी, नौवें महीने बींगे कन्या होगी। बो बियां ही जावे अर बियां ही आपकी बांगी पूजा करी आवे। तो बो वट ने भूले कोनी, सारा देवी देवता ने याद करे, सारी आपकी सेवा करके आवे। बा कन्या होगी जना बो राजी हो गयो, ले भाई, एक तो कन्या तो तेरे हुई, जगत में रलतो होयो। तो बो आपकी पूजा करे, करता करता आपकी बा कन्या है जकी थोड़ी सी होशियार होगी, जना बीने सागे लेके जाण लाग गयो। के आजा बेटा, आपां पूजा करके आवां, के वट पूजा करण चालां। बाप गयो, बेटी देख बो करी छोटी जिते तो, अर फेर बा की होशियार होगी, जना कहे पिताजी मेरो ही सामान सागे घाल दियो के। तो बे आपके बाप अर बेटी न्यारा न्यारा टीका काढ़े, न्यारा न्यारा तिलक करे, रोली, मोली, कुंकुम, हल्दी, चावल, सारो कीं लेके जावे बा, गुड़ चिणा। तो बा कहे, हे ब्रह्मा, हे विष्णु, हे सरस्वती माता, हे कृष्ण भगवान, हे इंद्र भगवान, हे शिव जी महाराज, पार्वती, तू मने इसो बर देई सत्यवान ही मिल जाए मने, अर बिंगी लंबी उम्र हुवे। तो बा आपगी बा मन में ध्याई आवे अर बा बाप के बरोबर ही दीपक करी आवे आपगो और पाणी घाली आवे अर फेरी लगाई आवे अर आ जे। इयां करता करता बा 11 साल की होगी। 11 साल की होगी जना बा तो बाप के बरोबर बैठ के बात करण लागी कचेड़ी में, अर पूरा जवाब करण लागी, राजा के बरोबर ही बा तो आपगी कहण लागी। न राजा बोले, ले भाई मेरी बेटी अब जवान होगी, आगे 12-13 साल की, ब्याह देंता आवां। तो कह बेटा मैं देख के आस्यूं, बो बर तेरे दाग कोनी आसी। अर तू मेरे एक ही बेटी है, ए नौकर है, बामण नाई घाल दूंगा सागे। अर तू उठ जा, तेरे जको बर पसंद आवे, बो तू बर देख अर बिंगे सागे ही तेरा फेरा कर देस्यूं। के चंगा। बा उठगी, फिरती फिरती राजा रजवाड़ा घणा ही देख्या, घणा ही देख्या, बिंगे कोई पसंद ही कोनी आयो। तो एक सत्यवान अर हो वो ही राजा को लड़को, तो बी राजा को घणो ही मोटो राजा हो, बिंगे राजा को दूसरे राजा राज छीन लियो। तो बिंगो धन दौलत खोस लियो, कूट मार के बाने काढ दिया, तो बांगी आंख्यां की जोत ही जांती रही बेचारां की। अर बाने घरूं काढ दिया, जना बे वन में जाके झूंपड़ी मांड ली। झूंपड़ी मांड ली तो वो सत्यवान 11 साल को, 10 साल को होयो, लकड़ी ल्यावे बापड़ो, लकड़ी ल्या के बेचे, बेच के सामान ल्यावे, फिर बे कोई खाणो बणावे, तीनों जणा वो खाणो खावे। तो इयां करता करता एक दिन फिर सावित्री ने मिल गयो वो वन में ही। कह भाई तू कुण है? कह भाई मेरो नाम तो सत्यवान है। कह तो बेटो गरीब को है के सतान को? कह भाई बेटो तो मैं राजा को ही हो, पण अब राजा को कोनी, अब तो लकड़ियां रो ही हूँ। के बात है? के मेरे बाप को राज छीन लियो मोटा राजा, अर म्हाने कूट मार के काढ दिया, अर मैं छोटो और मेरा माँ बाप झोंपड़ी मांडे बैठे हैं जंगल में, मैं लकड़ी ल्याऊं, बेच आऊं, अर बिंगो म्हारो खाणो ल्याऊं, अर बो ही बणा के खावां, के अब भिखारी हूं के मैं। अच्छा, बिन देख गे अर बण इयां देख्यो, बी राजा रजवाड़ा के जाएगी तो वो तो राजा तो आपका मस्त में ही होसी। अर ओ है तो राजा को ही बेटो, जे हुवे तो तू इने बर मान ले के। तो बा तो आपके बिने ही सोची आई, बिने पूछ लियो नाम, अर बिंगो झूंपड़ी पूछ ली, भी तेरो घर कठे है, भी बठे मेरी झूंपड़ी है के। तो बा तो आगी पुठी, आगी ना नारद मुनि तो सामे आ गयो, के बेटा, ओ के बर देख्यो है ते, इंगी उम्र कोनी। के महाराज, मैं तो देख लियो, राजा को वचन एक होवे, बेमाता का लेख एक होवे, धर्मराज को एक होवे लेखो, और दो तीन कोनी होवे। मैं पतिव्रता नार बणूंगी, सत्यवान सावित्री हूँ, और मैं और बर कोनी देखूं, मैं तो ओ ही बर देखूंगा। फिर वो तो बूढ़ो ब्राह्मण बण गयो, आगे जाके बैठ गयो राजा कने। अर बा गई, के हाँ बेटा कोई आयो दा? के हाँ पिताजी, मेरा दा आ गयो, सत्यवान है के एक है, वो राजा को बेटो, पर अब भिखारी है। के कियां? के बिंगा बाप को राज छीन लियो, कूट मार के काढ़्या, बांगा आंख्यां की जोत जांती रही, वन में बैठे झूंपड़ी मांडे, अर सत्यवान लकड़ी ल्यावे, बेच के आवे, बिंगो खाणो ल्यावे, बो बणा के खावे, मैं तो ब्याह बी सागे ही करास्यूं। के राजा साहब, आपकी लड़की ने समझाओ, आ भोली है, अर बिंगी 1 साल की उम्र और रही है। तो वो कहे, आपणी लड़की के खावेगी बठे वन में? अर इन्ने थे समझाओ। कह जको मेरी बेटी कह दियो नी, मैं वो ही देख के आऊंगा। के पिताजी, बिंगा ही सिर पर हाथ फेर गया और बिंगा ही सागे फेरा लेस्यूं मैं तो। कह चलो कोई नी। के भाई, तो के बेटा तू इयां करी, बिंगी उम्र 12 ही साल की है, 11 साल को हो गयो, 1 ही साल और रही है, तू करेगी के? बोली, के करूंगा, मैं इतनी पूजा करूं, भगवान की भगतनी बण रही हूँ, तो भगवान मने साथ देईगो के, तो मैं तो बर बो ही ढूंढूंगा। के अच्छा बेटा, बाप देखे हो जागे, कह भाई बीनवण गे आ जाई, तन्ने मेरी लड़की ब्याहस्यूं। वो कह भाई माँ बाप मेरा अंधा है, म्हारे कने कीं कोनी, अर मन्ने थे छोरी ब्याहस्यो, वा के खावेगी के? अठे वन में के करेगी, राजा की लड़की है के। के तू ही राजा को ही लड़को है? के हाँ, हूँ तो मैं राजा को ही, बड़ा मेरे बाप कने राजधानी खुसेड़ी है। के चल कोई नी, तू आ जाएगा। बीन बीन बणा के लिए आला गीला बांस कटा के सावित्री का फेरा कर दिया। अर फेरा करके राजा धन दौलत दे दियो, अर आच्छी बड़े कोठी घला दी, कोठी में बाने बैठा दिया। तो वो नारद जी के पूठो ही आपको भेष धार लियो बने, बामण को छोड़ दियो, लेके पंडित तो वो किन्ने गयो के नारद मुनि आके। वो कहे, बेटा तू इयां करी, 12 महीना हो जे नी, 3 दिन रह जे नी, 12 महीना और हो जाएगा तेरा जद के तू 3 दिन व्रत करी, बारस, तेरस, चौदस। अर उमावस को तू तेरा 16 सिंगार, रोली मोली सारो तू ले जे, तू पूजा कर गया है नी? के हाँ मैं पूजा करूँ। तो कह तू बियां ही बट पूजा करी आई, अर जागे, अर बठे भोजन ले जाई बना के, अर घी को दीपक जला देई, अर पानी लियाई सागे, अर के चणा ही पूठा उगेड़ा पाछा लियाई सागे। अर तू करगे उद्यापन सारो के सोहणो काम करगे बठे। राजा ने कह्यो नारद जी के तू इयां करे, तेरी बेटी को सुहाग राख्यो चावे तो तू बठे जागे होम करा के मोटो। अर तेरू जिमाईजे बित्ता पंडित जिमा। अर 1,00,100 आहुति दे बठे जागे। अर फेर तेरी बेटी को बेटा सुहाग रह जे तो के। अन तो जिद कर लियो, आपां ब्याह तो दी, पण तू इत्तो कर देई के। तो राजा तो गयो, राजा घरे के कमी, बठे आपकी होम करायो मोटो, अर बड़ पीपल के नीचे, अर अच्छी तरिया सारो की पूजा करतो, बित्ती पूजा करी, रोली मोली की दीपक जलायो, ले भी मेरी बेटी को सुहाग राख दे तू के। देवी देवता ने सारा ने याद करया, अर बे बित्ती आहुति राजा दे दींदी, 1,00,100 आहुति दे दींदी होम के ऊपर। अर बो होम करा गे, जिमा गे, जी कर गे, मोटो और अच्छी तरह राजा आपके घरे आ गयो, बेटी ने आपके घरे घाल दी। तो साल बीतण लाग गयो, साल बीतण लाग गयो, बा तो दिन गिणबो करी, गिणबो करी। सावित्री सत गी, 3 दिन रह्या नी, जद कहे, माँ मेरो व्रत है, मैं व्रत करूंगी, जेठ वो महीनो है, अमावस आवे आगे, मैं व्रत कर ल्यूं। के हाँ बेटा कर ले, मैं तने व्रत करती ने क्यां पालां बेटा, व्रत कर ले तू। जना बा आपकी व्रतनी रहेगी, बारस की रहेगी, तेरस की रहेगी, चौदस की रहेगी। 3 दिन बन व्रत कर्यो। चौथो दिन है, सारो आपको सिणगार लेगी, सिणगार की चीज लेगी, आपके पेरे बिछो भेस लेगी, बामण को ई लेगी, ओछो आपको बस्तर लेगी, अर बित्ता ही आपके दीपक जला दिया, अर रोली मोली का, हल्दी का, कुंकुम का, सारा पत्ता का टीका काढ़ दींद्या, अर तिलक कर्यो जद बांगे ऊपर चावल लगा दिया, गुड़ चीणा लेगी, तो बा आपकी अंतर्यामी होगे अर बैठ गई, आंख मीच गे, अर कह भाई अब मेरा देवी देवता आज मेरे थे आगा आइयो, जो मेरे पति का प्राण बचाइयो, आज मेरे पति की मृत्यु है के, तो मेरो सुहाग थे अमर ही राखियो के, मैं थारी पूजा करियो, जामी जे लागी करने, तो अब मेरी थे लीजा राख देइयो के। तो बा सारो की करगे अर आगी घरे। आगी जना के बामण बूमण जिमाणा जका जिमा दिया, रसोई देगी बामणा ने। फेर के माँ थे ही रोटी जीम लियो। के बेटा 3 दिना की भूखी है तू, बरतनी है, तू जीम ले। के ना थाने जिमा के जीमस्यूं। सास ससुरा ने जिमा दिया, आपके पति ने जिमा दियो, फेर बन आपको बरत खोल लियो। बरत खोल लियो न वो कहे मैं तो जाऊँ लकड़ी काटण ने, अर तू 3 दिना को बरत खोलियो है तो तू अपने घर ही बैठ रहे। आज तो मैं सागे चलूंगा। के ना, आज मेरे सागे ना जा, तड़के उठ जाई। के नहीं, आज जाऊंगा सागे। तो मेरे माँ बापा की आज्ञा बिना मैं तने लेके कोन जाऊं। के माँ बापा की आज्ञा ले ले। के पिताजी, मैं आपके सत्यवान सागे उठ जाऊं, लकड़ी ल्याण जावे, मैं ही उठ जाऊं वन में, 3 दिना को व्रत खोल्योड़ो है मेरो, तो मैं घूम आऊंगा, तो मेरो खाणो की पच जाएगो। के थे को तो मैं उठ जाऊं। के उठ जा बेटा, घूमिया, तू ही उठ जा। सासू ने कहे, माता जी, मैं उठ जाऊं सागे सत्यवान के? के हाँ बेटा, उठ जा के, तू 3 दिना बाद व्रत खोलियो है, जो उठ जा, अच्छो तू ही घूमिया। उठ गई सागे, सागे उठ गई तो बा तो नीचे बैठ गई बड़ गे, अर आपके देवी देवता ने सिंवरे, भगवान ने सिंवरे, के हे भगवान, आज मेरे पति की मृत्यु है, जे मेरे इंछा पूरी करे तो तेरो ओ पालण है सदा नहीं करस्यूं, सो मुलक ही करसी, मन्ने देखे सारा ही करसी। तो आ कथा अमर होवे जेगी। अर जे भगवान आज मेरो सुहाग छीन लियो तो आ कथा खत्म ही है। तो भगवान ने बा तो याद करे, बैठी आंख मीचे अर बो कहे, सावित्री, मने चक्कर आ, मैं नीचे आ जाऊं के मेरो सिर दुखे। कहा महाराज, नीचे आ जाओ। नीचे आ जाओ और वे गुड़ चिणा हाथ में ले लिया बण, एक हाथ में पानी ले लियो और बिने गोडां पर सुना लियो। इतने युवराज तो आ गयो, बण तो आणो ही हो। झोटे के ऊपर चढ़ेड़ो, हाथ में गदा, देख के हंसी। कह सावित्री, तू हंसी कुकर, तेरे पति का प्राण लेण आयो हूँ मैं। और तो रोवे, तू हंसी है। कह कोई बात नहीं महाराज, राजा को वचन एक ही वे, धर्मराज को लेखो एक ही ले। अर हेमराज को तो फर्ज हुवे के गुरुआं हूँ चेला नीचा होवे, तो गुरु हुक्म दे बठे चेले ने आणो पड़े। कोई बात नहीं महाराज, थे थारी निमाओ, जको थाने भेजे है वो थारो परण चलाओ थे। तो कह बण तो आपके बिंगा प्राण खेंचण लाग्यो, जना कह देख, एकर हेमराज तू इयां करे, भोजन खा ले, ठंडो पानी पी ले, भोजन ले आई हूँ मैं सागे। कह ना, मैं तो वही काम करण आयो हूँ, भोजन भाजन मैं कीं कोनी ल्यूं। कह ना महाराज, थोड़ो बहुत तो लेणो पड़सी। कह पानी पी ल्यो ठंडो अर भोजन ले ल्यो। बिंगा हाथ में बे चिणा अर गुड़ दे दियो, पानी दे दियो। बणे एक गुटको पानी को ले लियो और बाकी को आपको कन्ने ले लियो पानी। ले के बिंगा गुंठा हूँ प्राण खेंच लिया। अर बो तो बा लोथ बण के पड़ गयो। अर बो लेके झोटे पर चाल्यो, चढ़ गए, चढ़ा गए। जद बिन ठा पड़ गयो भी प्राण तो ले चाल्यो। बण आप होळे सी सिर नीचो टेक दियो धरती पर, बी झोटे के लार लार होगी। लार लार होगी, जना आपके चालता चालता खासा ही चाल गयो, खासा ही चाल गयो। जना कह भाई, तू सावित्री पूठी उठ जा, तू उठे के ले है, तू सतगी है तो सीता है, तू सती होई चावे तो तू तेरे पति के साथ सती हो जाई जागे, लाश पड़ी है बठे। के मैं लाश को के करूं, प्राण तो पति का तू लेके चाल पड़्यो, तो पति तो मेरो तेरे सागे है, मैं बी लाश को के करूं, बा तो माटी है। के कोई बात नहीं, कांटा गड़सी तो ही मन दोरा कोन लागे, लकड़ लागसी तो ही मन दोरा कोन लागे, मैं मेरे पति के लारे ही जाऊंगी, लारे ही आई, लारे ही जाऊंगी। चाल्यो, चाल्यो, खासा दूर चाल्यो, के सावित्री पूठी हट जा अब, अर तू अब मरतलोक में ना जा के, स्वर्गलोक में ना जा, मरतलोक की लुगाई है, तू जीवती कोन जा सके, अर भंवरो तो ले जाऊं तो चाले। के मेरो भंवरो ना ले जा, भले जठे ही भंवरे ने छोड़े कोनी, बठे ही मैं रूंगा के। बिंगे सागे ही जाऊंगा, मैं रूं कोनी के। के कुकरी जावे ही? के पहला वचन दे। के जा तन तीन वचन दिया, जा मांगे जी मांग ले, तेरे सिर पर हाथ धर दियो मैं, अर तू मांग के। तो के पहला तो मेरे सासू ससुरा ने ज्योति दे, मेरे सासू ससुरा की आंख फूट गई, आंख कोनी बांगे। कह ले जा, बण शक्ति छोड़ दी, कह ले तेरे सासू ससुरा की आंख खुल गई के। अब पाछी उड़ जा। कह कोई बात नहीं, चालो महाराज। कह तो मैं कास चढ़ गयो तो? कह झोटे को पूंछ पकड़ के लारे ही लटकती जाऊंगा, जाऊंगा मेरे पति के सागे। तो कह माने तो कोनी आता। खासा दूर चाल गयो, कह बोली दूर आ गई सावित्री, पूठी हट जा, तैने दे दियो वचन मांग्यो जको। कह ना महाराज, तीन वचन दिया आप। कह तीन दिया तो और के मांगेगी? के मेरे ससुरे की राजधानी। सागी राजा पगां पड़ गए, राजधानी देवे भाई, नौकर चाकर मेरे ससुरे का आगे लागे। अर वो ही राजा बने मेरे ससुरो जद होवे। तो कह ले जा, शक्ति छोड़ दी, तेरे ससुरे ने राज मिल गयो, अर ज्योति मिल गई सास ससुरा ने, अर थाने राजधानी सागणी मिल गई के। अब तो उड़ जा पूठी। कोई बात नहीं महाराज, मेरे पति का प्राण जाए बठी जाऊंगा। चाल बो करी, चाल बो करी, सावित्री, तेरा कांटा हूँ पग छुल गया, तू सारी पाट गई, तू पाछी उड़ जा। अर तू स्वर्गलोक में जीवतो खोलियो कोन जा सके, भंवरो ही जा सके। के ना महाराज, कोई डर कोन, मैं सागे ही चालूंगा। तो और के रह गयो तेरो, और के मांगे? के तीन वचन दिया महाराज आप, तीन तो पूरा करो। खा मांग। के सत्यवान का 100 पुत्र मांगू। के जा तने 100 पुत्र ही दिया। के महाराज, राजा को ही वचन एक हुए, बेमाता का लेख एकर लिखीजे, दूसर कोन लिखीजे। धर्मराज को ही लेखो एकर ही लेवे। तो गुरु मोटो हुवे के चेलो? के मोटो तो गुरु हुवे। तो के गुरु मोटो हुवे जना थे मने इयां बताओ के मैं जाऊं तो मेरो बठे कुण है? मेरो आदमी मैं गुरु करके मान्यो। ओ तो थे लेगे चाल पड़्या, ने मेरो गुरु कुण है? गुरु बिना चेला के करे, गुरु बिना ज्ञान कुण दे? मेरे पति का प्राण छोड़, फेर मैं जाऊं। अच्छा, अब तू मने पुत्र दे दिया, तो मेरे तो भगती में भंग पड़ गयो। के कियां? के मैं सत्यवान सावित्री हूँ, पारके मर्द को मुंह कोन देखूं, अर बे पुत्र होसी किंगा? मेरो पति आपको होवे तो मेरे पति का पुत्र होवे, इयां मैं पुत्र कोन जलमूं, मैं सत्यवान सावित्री हूँ के, मैं भगवान की भगतनी हूँ के, भगवान को भगत हूँ। तो के सावित्री, तेरा वचन सुन गे अर मैं प्रसन्न हो गयो, तैं मने ठंडो पानी पा दियो, मेरो दिमाग ही ठंडो हो गयो। ले अब तेरो पति मैं पुठो द्यूं के तीसरो वचन तैं मांग लियो मेरे कनूं। ए चिणा ले जा तेरा, ओ पानी ले जा, अर तू जागे बी खोर ने संभाल, सिंह वगैरह खा जाएगा। अर ए चिणा बींगे मुंह में देगे पानी को छांटो दे दे, हर हर करतो बैठ्यो जी। तो तेरो अब अमर ही सुहाग रेसी, अब तेरो पति कोनी मरेगो। तो वा बठूं चाल पड़ी, चाल पड़ी तो आगी बठे, आगी ने वो तो सुत्यो हुआ बियां ही, बण तो आपकी देगे पानी को छांटो और चिणा देगे मुंह में और पानी गुटको गेरे और वो तो आंख खोल के बैठ्यो हो गयो। के मने तो नींद आगी सावित्री, तू अठे बड़ नीचे ही बैठी है के जद की आपां कद आया के? के महाराज घरे जाके बात करस्यां के, ए नींद तो आई ज्यूं आई थाने, मन कोई बात नी के। घरे ही चालां आपां। चलो भाई, आ गया। घरे आवे तो आपके माँ बाप ने दिसे को हो, इसी बहू है मेरी सोहनी, देख। कद गया बेटा, थे कित बहुत मोड़ा आया हो। के माता पिता थाने फेर बात बतास्यूं घरे बैठ गे, अर एकर म्हे घरे आ गया के थे म्हारा दर्शन कर लिया, म्हे थारा कर लिया, मेरे सासू ससुरा के ज्योति आ गई के। तो मने ही मेरी काया में आनंद हो गयो के। और ऐसी बहू तो सारां के ही आवे के देख मेरी किसी का अच्छी बहू आई है, जो देख के चमत्कार होए है, जो तैं व्रत करया बेटा, जो आपणी राजधानी पुठी मिल गई के। म्हे थाने डीकां मेरे बेटो बहू आ जाए तो राजगद्दी पर जावां के। अरे बेटा, हमारी आंख्यां की ज्योति आ गई के। के बैठो थाने अब बताऊं मैं। यमराज आयो, थारे बेटे का प्राण ले गयो, अर इतनी उम्र ही, 12 साल की उम्र ही थारे बेटे की। जद माँ मैं 3 दिन व्रत राख्या, अर बट पीपल सिंच्या मैं म्हारा, अर बींगी बट सावित्री बोलूं मैं, अर मेरे बाप दी पुत्र हो, बट की पूजा करी, तो मेरे बाप ने परचो होयो बठूं, के ले तेरे कन्या होवेगी एक सावित्री नाम कढ़ा ली। तो इयां ही माँ मैं पूजा करी, ब्रह्मा, विष्णु, सारा देवी देवता बठे, राम, लक्ष्मण, शिव जी, पार्वती, सब देवता बठे रहे, सरस्वती माता, सारा बठे रहे। तो बांगी मैं पूजा करती माँ, बांगी बांगी सिवरन करी मैं। जद के थारे बेटा का प्राण मैं मरतलोक मूं चाली, स्वर्गलोक मूं ल्याई हूँ पुठा के। अर अब थारो बेटो अमर ही रेसी, अब कोन जाए के। तो आ सावित्री की कथा अमर रेसी, बड़ पीपल की पूजा अमर रेसी, तो भाई तो बटी तो अमर हो गया, अर बींगो सुहाग ही अमर हो गयो। तो बेनो करो व्रत, तो 3 दिन पहला राखो, अमावस पुन्नी को राखो तो ही 3 दिन पहला राखो, अमावस को राखो तो ही 3 दिन पहला राखो। कन्या जलमे तो सावित्री वर्गी जलमे सारा में। धर्म होवे तो इसो ही होवे। सत्यवान सावित्री, सत्यवान सागे ब्याह करायो, सत्यवान का प्राण बचाया। आ कथा भाई थाने सुननी चाहिए और करनो ही चाहिए। थारे जे पसंद आवे तो जेठ को महीनो है, तड़के अमावस है, तो अमावस को उद्यापन कर दियो, व्रत राख लियो। ना व्रत रहे तो थे थारो रोली मोली सारो के ले जागे, गुड़, चीणा, चावल, हल्दी, पेड़ के मां तो तिलक कर दियो, बींगो पानी घाल दियो, के भी कुंकुम रोली को, अर हल्दी को कर दियो, ब्रह्मा जी के, विष्णु के हल्दी को तिलक लगा के ऊपर चावला का दाना लगा दियो, अर घी को दीपक जला दियो, अर सारे बींगा, सारा पेड़ा में दरखतां पर और पक्षियां ने पानी घाल के, फेरी लगा के, धोक मार के घरे आ जियो, सबकी इच्छा पूरी करसी बट पिंपल जका सारे। राम ही राम है भाई। थाने पसंद लागे तो बेटा कहानी सुनियो, और मेरी कहानी लाइक करियो, लालड़ो बटन दबा के और मेरी कहानी सुन लियो। राम राम है बेटा, राम राम। मैं थाने उमावस की कहानी कहूँ, उमावस की कहानी सुन लियो थे। तो एक राजा हो, बींगी रानी अमावस का व्रत करे करती। तो बा आई अमावस चूकती कोनी, आपका अमावस का व्रत करती। बण बहुत ही अमावस कर लींदी। तो बिने दुख को ठा कोनी हो के भई के दुख है, पीर सासरे में कोई दुख कोनी लाग्यो बी राणी के। क्यों बा अमावस का व्रत करती, बिंगो पाप झड़ जातो, बिने कोई दुख कोनी लाग्यो। तो एक साहूकारनी सेठाणी सामने, बिंगो और बिंगो मेल जोड़ तकड़ो। तो बांगी आपसरी में गुड होती राणी गी, साहूकारनी गी, बिंगो बेटो समाइज गयो एक दिन। बेटो समाइज गयो जो बा बापड़ी किलकियां मार मार के रोवे। के राजा साहब, का आपणी नगरी में के हो रियो है? किलकियां मार मार लुगाई रोवे, बा क्यामी रोवे? के राणी, बा तेरी बेलणी नी, बिंगो बेटो समाइज गयो के बापड़ी साहूकारनी को, जो बा रोवे के। के तो बेटो समाइज गयो तो समाइज गयो, रोवे क्यामी है? के तो बेटो मरे न दुख तो माँ ने आवे ही, तेरो बेटो मरे तने दुख स्योक आवे, स्यों ही बिने आवे जद रोवे बापड़ी के। के बेटो मरे दुख आवे के? के हाँ, तू मार के देख तेरे बेटे ने किसोक दुख आवे। बा तो चढ़ी ऊंची महल के ऊपर जाके के बेटा उरे ने आ के तू। ऊंचो गढ़ के कांगरे पर बैठा दियो, के अठे बैठ जा बेटा। बण आपकी लारियों दियो धक्को, धक्को दियो तो मावस माता तो रुई को ढेर मार दियो लारले पासे, अर बो छोरो जाके रुई के ढेर पर पड़ गयो, अर रुड़तो रुड़तो नीचे आ गयो। तो बिंगे क्यामी लागणी, बिंगे फूल की छड़ी को लागी। के राजा साहब, के हाँ, के मैं तो मेरो बेटो मारी के मने दुख तो कोनी आयो। के कठे तेरो बेटो? के मैं तो गढ़ के कांगरे पर नीचे गेर दियो। तो चाल्या बगे, चाल्या बगे, लारे राजा राणी जावे जणा आपके बो बेटो तो सामे ही भाज्यो आवे। के रे बेटा तू मरियो कोनी, मैं तने मारण खातर गेरियो। के माँ नीचे रुई को ढेर लाग रियो, मैं तो बी फैल पर जाके बैठ गयो के मैं क्यां ऊं मरो के, वो तो घरे आ गयो। के राणी तेरो बेटो मरियो कोनी, तने दुख कोनी लाग्यो के, अर मैं मर ज्यूं नी जद तने दुख लागसी। के राजा कुकर मरेगो? के मैं चार मल्ल बुलाऊंगा अर बांगे सागे जिंग छेड़ूंगा के। बे चार होसी, मैं एक होस्यूं, बे मने तोड़ मरोड़ के मार देगा, जद तेरो पेट बळेगो, जद तू रोएगी के। के राजा सा मने दुख लागे ही कोनी, मने रोज आवे ही कोनी। के चंगा, वो तो राजा तो बुला लिया चार मल्ल, चार मल्ल बुला लिया, बा जिंग छेड़ लियो, जिंग छेड़ लियो जद आपके बे तो लड़्या लड़्या बे चारूं मल्ल हार गया, राजा जीत के घरे आ गयो। के राजा साहब थे मरिया कोनी? के मैं तो राणी कोनी मरियो, के ठा के तेरे में जादू है जको के मैं तो चारां ने हरा गयो के। तो के राणी इयां तो कोनी मरियो मैं, अर अब चालांगा आपां नदी पर नहाणे के। जको मैं डूंगी मारूंगा छाल गुच्ची, डूंगा पाणी मारूंगा, बठे मर जीस्यूं, बठे तने दुख आसी जद तो रोवेगी के। के कोई बात नहीं राजा साहब, चालो नहाई आओ के। चाल पड़्या, चाल पड़्या तो बियाबान में जागे, अर एक आपके शिव महाराज पार्वती दोनों आवे, के राजा राणी आवे, राजा डूबण खातर आवे, राजा डूबे कोनी। तो आपां भेष आपणो छोड़ांगा और भेष धारांगा के। के चंगा भाई, तो अच्छी आपके बठे ठंडी आवे पौन, अर सोणा दरखत, अर बठे बैठ गया। बकरो और बकरी बण गया, शिव महाराज पार्वती अर चरता फिरे। के राजा साहब राणी, के आपां अठे बैठ जावां, ठंडी हवा आवे, मैं नदी पर पाणी लियाऊं, फेर आपां रसोई पाणी कर ल्यांगा, फेर चालांगा, छेकड़ कोई खाणो आज के मैं तो डूब के मरनो ही है। जको कहे तू अठे बैठ जा, के चंगा। बकरी कहे राजा ने के महाराज, के बात है के राजा डूबण ने जावे, राणी के कोई आराम, अन्य तो कोई शादी गमी कोनी भई मेरो राजा मर जाएगो। के इंगे शादी गमी कोनी वे। के क्यों? के इंगे उमावस करेड़ी है, अर बे उमावस इंगे नी जके आगे आगे फिरे, इन्ने कोई चीज को दुख कोनी है, कोई प्रकार को दुख कोनी है इन्ने। राजा कित्ते डूंगा नदी में छाल मार जियो, राजा मरे कोनी, राजा पूठो ही आसी के। के महाराज, आ के बात है? के देवी, आ ही बात है, इंगे उमावस बहुत करेड़ी है, इन्ने दुख कोनी लागे के। के है राजा डूब जाएगो तो कोनी डूबे, राजा जीवतो ही निकल जासी। तीन गुच्ची मारेगो, तीसरे में जीवतो ही आसी राजा तो। तो बा इयां देखे के भई थारी बोली तो है मर्दां सी, थे हो कुण भाई? थे आपसरी में बात करी है म्हारी, आवाज थारी मर्द लुगाई की सी आवे। आ महाराज कहे, तू राणी कहे, के बात है? के भाई म्हे हां शिव महाराज पार्वती, थे भेष कुकर धार्यो? के भेष धार्यो थाने समझाण खातर। तो बे तो शिव महाराज पार्वती बण गया, अर बण गए के तेरो राजा कोनी मरे, अर जीवतो ही आसी। तू आ शिक्षा तेरी ढाबण ने दे दे, जकी तेरी बा सांमली है, बा दुखियार ने रोए, अर बा ही बेटे की माँ बण जेसी। अर मैं थाने इतो कहण ही आया। तो बे तो आपके रवाना हो गया शिव महाराज पार्वती, तो राजा पाणी ले गया आगे। के ला राणियां, अब रसोई पाणी कर ल्यां, अर फेर आपां चालां नदी में नहाण खातर। के हाँ राजा चाल, मन्ने तो कोनी डर लागे तेरे मरने। उठ गया, उठ गया जाके नदी पर, राजा तो मारी डूंगी छाल। तो बा आपगी मावस माता ने सिंवरे, हे मावस माता, मने कोई प्रकार को दुख ना होना चाहिए, मेरो पति जीवतो ही आ जाए। तीन बरियां डुबकी मारी, तीनों बरियां जीवतो ही आ गयो। के ले राणी, तन्ने तो दुख होवे ही कोनी, अर मैं कोनी मरूं, अब तू नहा ले अर आपां चालां। तो नहा धो के घरे आ गया। घरे आ गया जणा आगे बा कहे, राणी, अब तू इयां करे, बिन सेठाणी ने धीरज बंधा गे आ, तेरी है उमावस करेड़ी, तन्ने कण बतायो? के शिव महाराज पार्वती आ बकरी बकरो बण के आया, थे पाणी ल्यान उठ गया। अर बे बकरी बकरो बण के चरा। जद बा आ बात करी के राणी आपके बेटे ने महल परियां गेरियो कोनी मरियो, राजा मल्ला सागे घुलियो कोनी मरियो, राजा नदी में डूबण आए है, राजा मरे कोनी, राणी की उमावस करेड़ी है बोली। बे उमावस राणी ने त्यारी बगे। तो कहे राजा मरे कोनी, राणी ने दुख कदी कोनी हुवे, कोई प्रकार को दुख कोनी हुवे के। तो कहे राणी, आपणे चालां घरे, राणी आलो गुमान ना कर, आपणे सेठाणी ने कह जागे बापड़ी ने। आई, आगे के नहाया, के बाई तने एक बात कहूँ सेठाणी, नाराज ना होई। के हाँ बाई कह दे, तू सुखी है मैं दुखी हूँ। के बाई है तो दुखी, पण तू उमावस कर, घणी ना तो 21 उमावस कर दे तू। 21 उमावस कर देसी नी, तेरो बेटो पूठो आजी, बो बेटो तेरे सर जीवण रेसी, तने उमावस माता टूठेगी, तेरो बेटो अमर ही रेसी के। तो गेहूं लाग जाई तो कणकूं, तो पांच उमावस करे जना तू जित्ती तेरी सरधा बित्ती कणक दे दे, तो कणक बरगा ही कपड़ो दे दे पंडतां ने, बो सागे सागे तेरो उद्यापन हो जी। पांच उमावस तू करे, जद तू मूंग दे दे, तो मूंगा बरगो ही कपड़ो दे दे, तेरी सरधा बित्तो ही कपड़ो, सरधा बित्ता ही मूंग, बो तू दान कर दे। अर पांच उमावस करे तू चिणा को कर दे, तो चिणा बिसो ही कपड़ो दे दे, अर तेरी सरधा बित्ता ही चिणा अर कपड़ो दे दे, तू बो दान हो जी। तो फेर तू उमावस करे, पांच उमावस और करे, जद तू मक्के की करी, तो मक्को जित्तो मक्को है नी, बिसो ही कपड़ो दे दे, बिसो ही तू पंडत ने दान कर दे के, जित्तो पुगे। 21वीं उमावस को तू चावलां को दान करी, चावल बनाई, पंडत जिमाई, कन्या जिमाई, बो तेरो उमावस को उद्यापन हो जी, अर तने बिंगो उमावस को पुण्य त्यार सी, तने कोई प्रकार को दुख कोनी होएगा। तो उमावस माता को ओ पालन है के। तो सेठाणी तो लागी बापड़ी, सेठ सेठाणी दोनों ही लाग गया करने के ले भाई, आपणो पुत्र पूठो आ जा, आपां निपुत्रा कोरां नी, तो आपां अमावस कर दियां, दोनों ही कर दियां, तो राजा ही करे, राणी ही करे, सेठ सेठाणी सारा ही आपगे अमावस को व्रत करे। तो करता करता अर बिंगे तो पुत्र प्राप्त हो गयो। पुत्र हो गयो जब तो राजी हो गया, के ले भाई एकर तो दुख आयो, पण ए मरने गया तो आपणो ही पुत्र पूठो आ गयो। तो अमावस माता टूठ गई, तो बी सेठ गे बापड़े गे पुत्र पूठो आ गयो। तो आ भाई अमावस की कथा है बेटा, अर सुण लेइयो, थाने अच्छी लागे तो मेरी कथा लाइक करियो, अर बटन दबा के थे मेरे सागे जुड़ जाइयो। राम ही राम।